राम राम बेबे, सारी बाहणां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बेबे, कहाणी सुणावांगे पणवासी की अर मावस की। अर तब इंद्रकला, एक राजा कै चार बाळक थे। हाँ। अर दो छोरे अर दो छोरी। अर त एक छोरी का नाम था पणवासी। अर वा बड़ी रूप की, चंद्रमा की ढाळ खिल री। पर वा इतणी कसूती भगतणी, अक उसकै न्यू नहीं, मैं राजा की बेटी हूँ। घमंड नहीं था किसे भी चीज का। वा के करै, अपणा केळा सींचै, तुलसा सींचै, गऊ की सेवा करै। सारे धार्मिक काम। हाँ, शिव भगवान की पूजा करै, वा इनकै लागी रहवै। अर त दूसरी थी जो जिका नाम था मावस, वा थी राजसी ठाठ बाट में। अक ये गरीब नौकर चाकर हो, इन पर डांट मारै, उन नीची नजर तै न्यू देखै कि ये तो गरीब सैं। हाँ, वा घमंड में थी। अर त इब स्याणी होगी न्यूए, पर दोनों बाहणां का प्यार बहुत था। तै स्याणी होगी, इब राजा राणी बतळावण लाग गए कि बेटी तै ब्याहण जोगी होगी। उसकी माँ बोली, अक इसनै तै देख ब्याह दियो किसे गरीब कै। हाँ। अक इसनै तै सदा ये पूजा पाठ करणी है। अर या कित राजपाट के उसमें कामयाब ना होवै। अर इसनै मावस नै ब्याहियो किसे राजसी राजा कै। अच्छे घराने। हाँ, अच्छे घराने में। अर तब भी उननै तो न्यूए करया, जो दूसरे उसमें नजदीक सी राजा था, हाँ। मावस तै ब्याह दी उस राजा के बेटे कै। अर बे वो राजा का बेटा भी बड़ा घमंडी। अर धन में घमंड आदमी में आ भी जा है। अर वा ब्याह दी जमींदार कै। तो वा तो जमींदार कै भी खुश, अपणा पूजा पाठ की तो लौ लाग री भक्ति में। अर अपणा खावैं कमावैं, अर इतना बढ़िया वो नेचर का जमींदार, अक ना कुछ खबर, पति पत्नी बहुत अच्छी ढाळ रहवैं। अर तै के होया, एक बार इसनै ब्याह दी थ्याह दी, मावस नै शिव चालीसा करवाई। अर सारे पड़ोस में सबका न्योता दे दिया, अपणी बाहण का ना दिया। अर तै गाम की लुगाई सारी जावैं। अर वा अपणे बारणे आगै बैठी। बोली के पणवासी, आ जा नै, तेरी बाहण नै कथा करवा रखी। न्यू बोली के ना, मेरा तो बुलावा ना आया। हाँ। न्यू बोली, ये भगवान की है शिव चालीसा, तो चल ना। हाँ, के बुलावा। के बुलावा। धार्मिक कामां में भी। हाँ, अर तब वा धार्मिक थी ये। वा तो बेबे आगी, आगी तो उसनै देख के उका तो माथा ठणक गया। न्यू बोली, तू किसी तै साड़ी बांध रही है? हाँ। अर के तू ओढ़ पहर का आ रही है? तन्नै बेरा राजा के घरां में इसे इसे काम ना करया करै। अर जाकर न्यू मत बताइए, अक मेरी बाहण सै, एक कूण में बैठ जा। हाँ। वा बेबे कोणे में बैठा दी। बैठ गई, इब चालण लागे, सब ताईं प्रसाद दिया अर उस ताईं ना दिया। तो वा कोई बात ना, उसके मन में कुछ ना, न्यू करके न चाल पड़ी, मेरी बाहण नै या मेरी गेल के करी, यो तो प्रसाद तो भगवान का था, वो भी ना दिया। अर तब वे चाल पड़ी। उन्नै सोची, काज तू लिकड़ तो रही है, चाल घणे दिन हो गए, अपणे घरां भी हो आऊं। तो अपणे घरां जाण लाग गई। रास्ते में तुलसा का बडला, अर बेबे उड़ै तुलसा माता बैठी। बोली कि बेटी, तू मेरा यो चौतरा साफ कर देगी? हाँ। बोली के बुढ़िया का रूप ले रही। हाँ बुढ़िया माँ, कर जाऊंगी। बेबे उसनै तो चौतरा साफ करया, जोत बत्ती करी, तुलसी माँ सींची, अर बेबे आगे नै चाल पड़ी। अर तो आगे नै चाली, त आगे नै एक मंदिर था। उड़ै शिव, ये भोले बाबा बुड्ढे का रूप धारण करे बैठे। बोले, बेटी कित जा है? बोले, बाबा अपणे घर नै जाऊं हूँ। बोले, बेटी मेरा एक काम कर देगी? बोले, हाँ बाबा बोले। न्यू बोल्या अक इस मंदिर नै साफ कर दे अर मेरा दो बाल्टी पाणी धर दे। मेरे तै काम बाल्टी बुल्टी उठती कोन्या। हाँ। अर तै न्यू बोली कि बाबा, मैं तो मसळ के नवा के जाऊंगी। अर तै बेबे वा तै बैठ गई। वो भी साफ कर दिया। इब आगे नै चाली। हाँ। आगे नै थी गंगा माँ। तो गंगा माँ बुढ़िया का भेष ले बैठी। बोली, अक ए बेटी, ये मेरे तो हाथ पैर ना उठते, तू मन्नै न्हवा जाएगी? न्यू बोली, ए माँ, किसी बात कही, हाँ, न्हवा जांगी। बेबे न्हवाए, पैर दाबे, वे गंगा माँ नै आशीर्वाद दिए। अर वा तो उड़ै तै चाल पड़ी। आगे नै चाली तो गऊ माता। इब गऊ माता उसनै देखी अक प्यासी सै अर घाम में बंध री सै। उसनै तो बेबे छां में करी, न्हवाई अर बे उसकी सेवा करके उका ठाण ठूण सामर कर सुथरी पेड़ के नीचे बांध दी। अर वा तो चाल पड़ी। घरां गई अर तो भाभी न्यू कहवै के री, री पणवासी, तू तो बहुत दिनां में आई, कितने दिन हो गए तन्नै आए, कोलिया मिलने। अपणी भाभियां धोरै बैठी, जाके भाभियां का काम करवाया, खाणा वाणा बणवाया, कट्ठी बैठ के खाया, खूब बैठ के बतलाई। अर तो उननै तो वे बोली, वा सुबह उठ के बोली, रात नै भाई वा रुकी उस दिन। बोली, अक यो ले जाइए, एक तो लाल साड़ी दे दी। बोले, या बांध के जा, बहुत सुथरी होके जाइए अपणे पीहर तै। अर थैले में कुछ भर दिया। न्यू बोली, अक इसनै ले जा। अर तो वा तो चाल पड़ी, आगे नै उल्टी आण लागी। अर तो गऊ माता बैठी। हाँ। बोली, एक झोला उसनै दिया गऊ माता नै, न्यू बोली कि यो थैला ले जा, पर इसनै खोल के मत देखिए रास्ते में। उन ठाया, बोली, इसमें तो बहुत वजन सै, मेरे तै तो ना चालै। न्यू बोली, चालैगा, पर इसनै खोलिए मत। इब आगे नै चाली तो गंगा माँ बैठी, एक थैला उसनै दे दिया। और आगे नै चाली तो शिव भोले बैठे बुड्ढे के रूप में, एक थैला उसनै दे दिया। बोले, बाबा, मैं कितने थैले लेके जाऊं? बोले, तू बेटी ले जा अर खोल के ना देखणा। तो तुलसी माता है। हाँ, इब आगे नै चाली तो तुलसी माता बैठी, एक थैला उसनै दे दिया, उके पांच हो गए। घर नै आई अर तो बोली, अक ल्या पहले इन्नै खोल के देखूं। के सै बेबे, किसे में तो कपड़े भरे, किसे में अन्न धन भरया, किसे में बेबे ये हीरे मोती भरे, किसे में असरफी भरी। बेबे उसका तो घर जगमगा गया। उसनै सोची, भगवान नै मेरे ताईं इतना दिया, ल्या मैं भी इस भोले बाबा का शिव चालीसा कराऊंगी। उसनै भी कराया, अपणी बाहण कै भी न्योता दिया, उसनै तो सबकै दिया। अर तो बाहण तो आई बेबे जुकर अपणे घमंड में, ठाठ बाट में, के ओढ़ पहर के नै। अर तो इब उसनै तो वा शिव चालीसा कराई अर बाहण ताईं भी प्रसाद दिया अर खूब इज्जत करी। तो वा बूझण लागी, ए, तू तो कती गरीब थी अर तेरै यो इतना धन कित तै आया? बोले, अबे मेरै तो कित तै आवै था, मेरै तो कित तै भोले बाबा नै, गऊ माता नै, तुलसी माता नै, गंगा मैया नै, मेरै तो बे इननै दिया है, अर मेरै धोरै तो कुछ ना था। बोली, कांई क्यूकर क्यूकर ले आई? बोले, बे मैं तो तेरै गई ना, उस दिन तन्नै प्रसाद भी ना दिया, तो मन्नै न्यू सोची ल्या घर कान्या चली जाऊं। घर नै गई, वे एक थैला भाभियां नै दिया। न्यू बोली, तू भी मन्नै प्रसाद मत दे, मैं भी घर नै जाऊंगी। इनकी भूखी। हाँ, अर तो न्यू बोली कि ना, मैं तो प्रसाद में ना बांचूं, प्रसाद तो भगवान का है, मैं तो देऊंगी। तबे उसनै तो प्रसाद दे दिया, पर उसके मन में तो बेईमाना था। वा न्यू सोच कर घर नै आगी। इब घर नै आई, तो बेबे घर नै चाल पड़ी। न्यू तुलसी माता बैठी, बोली के, ए बेटी, मेरे इस चबूतरे नै साफ कर जाएगी? न्यू बोली, और के, ये इसी इसी साड़ी अर लागै छिट्टे, तेरे ताईं बांध के आई सूं। बेबे उसनै तो सबकी गेल्यां सब न्यूए, चारूं न्यूए बहते चले गए और न्यूए करी। इब घरां चली गई, घर नै जाके भाभियां तै बोली, भाभियां तै के बोली, वा तो काम कै हाथ ना लावै, ना वा बतलावै। अर भाभी भी मुंह चढ़ा री, बोले, देख नै, एक तो वा पणवासी नणंद, अर इस मावस नै देख, इसनै बोलणा भी ना आंता। घमंड का ओड़ को। घमंड का ओड़ कोन्या। तबे वा भी रात नै डटी, सुबह चाल पड़ी। इब भाभियां नै भी एक थैला दे दिया, दे दिया, उसके में एक सूट घाल के नै, बोले, ले, ले जा, खाली तो क्यूं खंदाई। फेर बे उसनै तो आगे नै न्यूए गंगा मैया मिली, एक थैला उसनै दे दिया, और आगे नै चाली, एक बे गऊ माता नै दिया, एक तुलसी माता नै दिया, अर बे एक शिव बाबा नै दिया। ये कर्म के हिसाब से। हाँ। तो आगे जाके, घरां जाके खोल के देखे, उके तो सांप, गभेरे, बिच्छू न्यू फैल गए सारे कै। क्यों, वा तो बेईमाने में चाल रही थी। अर तो बोली के भगवान, उस ताईं तो इतना दिया और मेरे ताईं कुछ भी ना दिया। अर तो जब कही भगवान नै, अब तीन बात हमेशा याद रखणा, किसे गरीब की तो आत्मा मत दुखाइए, अर गरीब नै नीची नजर तै मत देखिए। हाँ, अर इस, मतलब तीन सूत्र सैं ये, ये तन्नै याद राखणे हैं। दूसरे की मदद करणी है, दूसरे के धन पर नीत नहीं धरणी है, अर गरीब का मजाक नहीं उड़ाणा है। अर तू भी इन सब क्यां नै पूजण पाजण लागेगी तो भगवान तेरै और देवेगा। अर तबे वा उस घमंड नै सारे नै छोड़कर सारी चीजां नै उस पूजा पाठ में लागगी। पूजा पाठ में लागगी तो भगवान नै उसकै सहज सहज फेर सारे ठाठ दे दिए। अर वे जिसे ठाठ उसकै दिए, परमात्मा सबकै देवै। हुंकारे भरते की सबकी। हाँ, जय हो बेबे। पूर्णवासी माता की जय।